श्रीगणेशाय नमः। ॐ नमो नारायणाय। शान्ताकारं भुजशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गणसदृशं मेघवर्णं शुभांगं। विश्वाधारं गणसदृशं मेघवर्णं शुभांगं, ध्यायामकान्तं कमलनयनं। लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं, वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। ध्याया लक्ष्मीनारायणं दिव्यरूपं सनातनम्। क्षीरसागरसम्भूतां कमलासनसंस्थितां, शुभ्रवस्त्रां महालक्ष्मी नारायणप्रियामहं। शङ्खचक्रगदापद्मधां लक्ष्म्यां पुरुषोत्तमं, श्रीवत्साङ्कं जगन्नाथं लक्ष्मीकान्तं नमाम्यहं। पद्मपत्रविशालाक्षी सर्वाभीष्टप्रदामहं, भक्तानुग्रहदात्रीं तां महालक्ष्मी नमाम्यहं। नारायणं भज पिता त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव। सर्वमङ्गलमाङ्गल्ये विष्णुवल्लभे शुभे, शरणे त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये विष्णुवल्लभे शुभे, शरणे त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये विष्णुवल्लभे शुभे, शरणे त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते। महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। लोका समस्ता सुखिनो भवन्तु, लोका समस्ता सुखिनो भवन्तु, लोका समस्ता सुखिनो भवन्तु। सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् शान्ति शान्ति। श्रीगणेशाय नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। शान्ताकारं भुजशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं। लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यम्। वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। ध्यायामि लक्ष्मीनारायणं दिव्यरूपं सनातनम्। पीताम्बरधरं देवं लक्ष्म्या सह विराजितम्। क्षीरसागरसम्भूतां कमलासनसंस्थितां, शुभ्रवस्त्रां महालक्ष्मी नारायण प्रियामहं। शङ्खचक्रगदापद्मधारिणं पुरुषोत्तमं, श्रीवत्साङ्कं जगन्नाथं लक्ष्मीकान्तं नमाम्यहं। पद्मपत्रविशालाक्षीं सर्वाभीष्टफलप्रदां, भक्तानुग्रहदात्री महालक्ष्मी नमाम्यहम्। नारायणं जगन्नाथं विश्वरूपं सनातनम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय, ॐ नमो भगवते वासुदेवाय, ॐ नमो भगवते वासुदेवाय। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव। सर्वमङ्गलमाङ्गल्ये त्वमेव शं मम देव। सर्वमङ्गलमाङ्गल्ये विष्णुवल्लभे शुभे, शरण्यकलमाङ्गल्ये विष्णुवै नमोऽस्तुते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये विष्णुवल्लभे
विष्णुवल्लभे शुभे शरणिङ्गलमाङ्गल्ये विष्णुवै नमोऽस्तुते महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि लोकासमश्नीतरायणाभ्यां नमः ॐ श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। श्री गणेशाय नमः ॐ नमो नारायणाय ॐ श्री महालक्ष्मे नमः शान्ताकारहरं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलयनं योगिर्ध्यानगम्यं पीताम्बरधरं देवं लक्ष्म्या सह विराजितं क्षीरसागरसम्भवभयरं सर्वलोकैकनाथं ध्यायामि लक्ष्मीनारायणं दिव्यरूपं सनातनम् चक्रगदा पद्मदं लक्ष्म्या सहुरुषोत्तमं श्रीवत्साङ्कं जगन्नाथ लक्ष्मीकान्तं नमाम्यहं पद्मपत्रविशालाक्षी सर्वाभीष्टफलप्रदा भक्तानुग्रहदात्रीं तां महालक्ष्मी नमाम्यहम् नारायणं जगन्नाथ विश्वरूपं सनातनं भक्तवत्सलं दयानिं प्रणमामि पुनः पुनः ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय त्वमेव माता च पिता त्वमेव शरणे त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये विष्णुवल्लभे शुभे त्वमेव सर्वं मम देवदेव सर्वमङ्गलमाङ्गल्ये विष्णुवल्लभोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये विष्णुवल्लभे शुभे शरणे त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते महायणि नमोऽस्तुते महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि विष्णुपत्न्यै च धीमहि तन्लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्रीलक्ष्मी